तल बा पृष्ठ। गणित शास्त्र रे तल एक संज्ञा विहीन पद। घन पदार्थर उपरी भाग को स्पर्श करी तल संबंध रे धारणा करी हुए। तल बा पृष्ठ द्वारा घन पदार्थटीर आकृति जना जाय थाए। तल दुई प्रकारर यथा समतल और वक्रतल। इटा बाक्स इत्यादि घन पदार्थ गुड़िकरे केवल समतल पृष्ठ, रास्ता तैयारी रोलर, फुंकनल इत्यादि रे उभय समतल और वक्र पृष्ठतल एवं फुटबॉल रे केवल वक्र पृष्ठतल थाए। जेउ तलरे चिन्हित दुई गोटी बिंदुर संयोजक रेखाखंडर प्रत्येक बिंदु सही तल उपरे अवस्थान करती सही तल को समतल कहा जाए। पुनश्च बही, कागज और बाक्सर पृष्ठ टेबुल उपरे रखी परीक्षा करी देख किपरि समतल पृष्ठ को समतल उपरे रखिले उभय समतल पृष्ठर प्रत्येक बिंदु मिसी जाउछंती। मात्र बॉल टीए नहीं टेबुल पर रखिले बॉल रो एकमात्र बिंदु टेबुल को स्पर्श करुछि एवं चक खड़ी खंडटीए टेबुल पर रखिले यह गोटे सरल रेखारे टेबुल पृष्ठ को स्पर्श करुछि। तेणु बॉल रो पृष्ठतल एवं चक रो पृष्ठतल वक्र पृष्ठतल अटे। किंतु चक खंडर दुई मुंड टेबुल पर रखिले एहार समस्त बिंदु टेबुल तल को स्पर्श करुछि। तेणु चक खंडर दुई मुंड समतल अटे। सीमाबद्ध तल को क्षेत्र एवं क्षेत्रर माप को क्षेत्रफल कहा जाए। घन पदार्थर पृष्ठतलर क्षेत्रफल निर्णय पई दैर्घ्य, प्रस्थ और उच्चता मध्यरु जे कोनसी दुईटीर माप आवश्यक, जेहेतु क्षेत्रफल द्विमात्रिक राशि अटे। समतल संबंधी केतक तथ्य। दुईटी समतलर कोनसी छेदबिंदु नथिले सेमानकु समांतर समतल कहा जाए। चित्र रे ए बी सी डी और ई एफ जी एच दुईटी समांतर समतल। दुईटी समतल परस्पर को एक सरल रेखारे छेद करती। चित्र रे दर्शा जायछि ए बी सी डी और बी सी एच जी तलद्वय बी सी सरल रेखारे छेद करती। कोनसी समतल ई रो एक बिंदु पी मध्य दे अंकित रेखा एल रश्मि बा रेखाखंड पी मध्य दे अंकित समतल ई उपरिस्थ अन्य समस्त रेखा प्रति लंब हेले सही रेखा एल को समतल प्रति लंब कहा जाए। चित्र रे एफ बी रेखा ए बी सी डी समतल प्रति लंब। केतक घन पदार्थर सृष्टिर संज्ञा। प्रिज्म और सिलिंडर एक विशेष प्रकार घन पदार्थ। एगुड़िकर गठनर संज्ञा संबंधरे सम्यक धारणा निम्न रे दिया जायछि। चित्र रे E1 एवं E2 दुईटी समांतर समतल। एल सरल रेखा E1 को केवल गोटे बिंदु रे छेद करुछि। C1 E1 उपरिस्थ एक सरल आबद्ध वक्र। वक्र रेखा निजकु छेद करू नथिले ताहाकु सरल वक्र कहा जाए। वक्रटीर आद्य और प्रांत बिंदु द्वय एक और अभिन्न हेले चक्रटीकु आबद्ध वक्र कहा जाए। वृत्त एक सरल आबद्ध वक्रर उदाहरण। P C1 द्वारा आबद्ध क्षेत्र B1 C1 एवं एहार अंतर्देशर संयोग। उपरिस्थ जे कोनसी एक बिंदु हेउ। P मध्य देई L सहित समांतर रेखा E2 को Q बिंदु रे छेद कले आमे PQ रेखाखंड पाइबा। एहीपरि B1 उपरिस्थ समस्त बिंदु पई मिलुथुवा रेखाखंड गुड़िकर सेट S को एक सिलिंडर कहा जाए। सिलिंडर S और समतल E2 रो छेदांश C2 वक्र द्वारा आबद्ध क्षेत्र B2 हेबो। उच्चतर गणित साहाय्य यह प्रमाण करा जाई पारे जे C1 और C2 वक्रद्वय सर्वसम हेबो एवं B1 B2 उभयर क्षेत्रफल समान हेबो। अर्थात C1 एक वृत्त किंबा त्रिभुज हेले
B1 ଏକ ବୃତ୍ତାକାର କ୍ଷେତ୍ର କିମ୍ବା ତ୍ରିଭୁଜାକାର କ୍ଷେତ୍ର ହେବ ଏବଂ C2 ମଧ୍ୟ ଅନୁରୂପ ବୃତ୍ତ ବା ତ୍ରିଭୁଜ ହେବ ଏବଂ B2 ସମକ୍ଷେତ୍ରଫଳ ବିଶିଷ୍ଟ ବୃତ୍ତାକାର କ୍ଷେତ୍ର ବା ତ୍ରିଭୁଜାକାର କ୍ଷେତ୍ର ହେବ। B1 କିମ୍ବା B2 ସେଟ୍ କୁ ସିଲିଣ୍ଡରର S ର ଭୂମି ବା ଆଧାର କୁହାଯାଏ। M ବିନ୍ଦୁ C1 ଉପରିସ୍ଥ ଏବଂ N ବିନ୍ଦୁ C2 ଉପରିସ୍ଥ। MN ରେଖାଖଣ୍ଡ L ସହିତ ସମାନ୍ତର ହେଲେ MN ରେଖାଖଣ୍ଡକୁ ସିଲିଣ୍ଡରର ଏକ ଜେନେରେଟର ବା ଜନକ ରେଖା କୁହାଯାଏ। C1 କୁ ସିଲିଣ୍ଡରର ଡାଇରେକ୍ଟ୍ରିକ୍ସ ବା ନିୟାମକ ରେଖା କୁହାଯାଏ। C1 ମଧ୍ୟ ଦେଇ ଅଙ୍କିତ ସମସ୍ତ ଜେନେରେଟର ଗୁଡ଼ିକର ସଂଯୋଗରେ ସିଲିଣ୍ଡରର ବକ୍ର ପୃଷ୍ଠତଳ ବା ପାର୍ଶ୍ୱ ପୃଷ୍ଠତଳ ଗଠିତ ହୁଏ। ବକ୍ର ପୃଷ୍ଠତଳ ଓ ଦୁଇ ଆଧାରର ସଂଯୋଗରେ ସିଲିଣ୍ଡରର ସମଗ୍ର ପୃଷ୍ଠତଳ ଗଠିତ ହୁଏ। ଚିତ୍ରରେ ABCD ଓ EFGH ଆୟତଘନାକାର ସିଲିଣ୍ଡରର ଦୁଇ ଆଧାର। ABEF, BCGF, CDHG ଏବଂ DAEH ଆୟତକ୍ଷେତ୍ର ଗୁଡ଼ିକର ସଂଯୋଗ ହେଉଛି ଉକ୍ତ ସିଲିଣ୍ଡରର ପାର୍ଶ୍ୱ ପୃଷ୍ଠତଳ। ପ୍ରଶ୍ନ, ଏଠାରେ C1 କାହାକୁ କୁହାଯିବ? ଚିତ୍ରରେ B1 ଯେକୌଣସି ବହୁଭୁଜ ହେଲେ S କୁ ପ୍ରିଜିମ୍ କୁହାଯାଏ ଏବଂ L ରେଖା E1 ପ୍ରତି ଲମ୍ବ ହେଲେ S କୁ ଏକ ସରଳ ପ୍ରିଜିମ୍ କୁହାଯାଏ। B1 ଏକ ସାମାନ୍ତରିକ କ୍ଷେତ୍ର ହେଲେ S ଏକ ସମାନ୍ତର ଘନ ହେବ। ଆୟତଘନ ଏବଂ ସମଘନ ଉଭୟ ଏକ ବିଶେଷ ପ୍ରକାରର ସମାନ୍ତର ଘନ। ଏହି ପରିସ୍ଥିତିରେ L ରେଖା E1 ପ୍ରତି ଲମ୍ବ। ଅଧିକନ୍ତୁ ସମଘନ ପରିସ୍ଥିତିରେ PQ ସହ B1 ର ବାହୁମାନଙ୍କର ଦୈର୍ଘ୍ୟ ସମାନ। B1 ଏକ ବୃତ୍ତାକାର କ୍ଷେତ୍ର ହେଲେ S ଏକ ବୃତ୍ତ ଭୂମିକ ସିଲିଣ୍ଡର ଏବଂ L ରେଖା E1 ପ୍ରତି ଲମ୍ବ ହେଲେ S ଏକ ସରଳ ବୃତ୍ତ ଭୂମିକ ସିଲିଣ୍ଡର। ପ୍ରିଜିମ୍, ଆୟତଘନ, ସମଘନ, ସିଲିଣ୍ଡର ଏହି ଘନ ପଦାର୍ଥ ଗୁଡ଼ିକର ଗଠନ ଓ ପରିସ୍ଥିତିର ସାଦୃଶ୍ୟ ଯୋଗୁଁ ଏମାନେ ଏକ ପରିବାରଭୁକ୍ତ ଅଟନ୍ତି। ତେଣୁ ଏମାନଙ୍କର ପାର୍ଶ୍ୱ ପୃଷ୍ଠତଳ, ସମଗ୍ର ପୃଷ୍ଠତଳ ଓ ଆୟତନ ନିର୍ଣ୍ଣୟର ସୂତ୍ରାବଳୀ ଏକାପରି। ସରଳ ସିଲିଣ୍ଡର ନିମନ୍ତେ ନିମ୍ନ ସୂତ୍ରାବଳୀ ପ୍ରୟୋଗ କରାଯାଏ। ପାର୍ଶ୍ୱ ପୃଷ୍ଠତଳ ବା ବକ୍ରତଳର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଆଧାରର ପରିସୀମା ଇଣ୍ଟୁ ଉଚ୍ଚତା ସମଗ୍ର ପୃଷ୍ଠତଳର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଇଜିକାଲ୍ ଟୁ ପାର୍ଶ୍ୱ ପୃଷ୍ଠତଳର କ୍ଷେତ୍ରଫଳ ପ୍ଲସ୍ 2 ଇଣ୍ଟୁ ଆଧାରର କ୍ଷେତ୍ରଫଳ। ଆୟତନ ଇଜିକାଲ୍ ଟୁ ଆଧାରର କ୍ଷେତ୍ରଫଳ ଇଣ୍ଟୁ ଉଚ୍ଚତା। ପ୍ରିଜିମ୍ର ପୃଷ୍ଠତଳର କ୍ଷେତ୍ରଫଳ। ପ୍ରିଜିମ୍ ଗୋଟିଏ ସମତଳ ପରିବେଷ୍ଟିତ ଏକ ଘନ ପଦାର୍ଥ। ଏହାର ପ୍ରାନ୍ତ ସମତଳ ଦ୍ୱୟ ସମାନ୍ତର ଏବଂ ସର୍ବସମ ସରଳ ରୈଖିକ କ୍ଷେତ୍ର। ଏହାର ପ୍ରାନ୍ତ ସମତଳ ଦ୍ୱୟ ମଧ୍ୟରୁ ଯେଉଁ ଗୋଟିକ ଉପରେ ପ୍ରିଜିମ୍ଟି ଦଣ୍ଡାୟମାନ ହୁଏ ତାହାକୁ ଭୂମି ବା ଆଧାର କୁହାଯାଏ। ପ୍ରିଜିମ୍ର ଭୂମି ଗୋଟିଏ ତ୍ରିଭୁଜ, ଚତୁର୍ଭୁଜ, ଷଡ଼ଭୁଜ, ଦଶଭୁଜାକାର ଇତ୍ୟାଦି ଯେକୌଣସି ସରଳ ରୈଖିକ କ୍ଷେତ୍ର ହୋଇଥାଏ। ଭୂମିର ବିପରୀତ ସମତଳଟିକୁ ଶୀର୍ଷ ସମତଳ କୁହାଯାଏ। ଭୂମିର ଆକାର ଅନୁସାରେ ପ୍ରିଜିମ୍ର ନାମକରଣ କରାଯାଏ, ଯଥା ତ୍ରିଭୁଜାକାର ପ୍ରିଜିମ୍, ଚତୁର୍ଭୁଜାକାର ପ୍ରିଜିମ୍, ଷଡ଼ଭୁଜାକାର ପ୍ରିଜିମ୍ ଇତ୍ୟାଦି। ପ୍ରାନ୍ତୀୟ ତଳଦ୍ୱୟ ମଧ୍ୟରେ ଲମ୍ବୀୟ ଦୂରତାକୁ ପ୍ରିଜିମ୍ର ଉଚ୍ଚତା କୁହାଯାଏ। ଭୂମି ଓ ଶୀର୍ଷତଳ ବ୍ୟତୀତ ପ୍ରିଜିମ୍ର ଅନ୍ୟ ସମତଳମାନଙ୍କୁ ପାର୍ଶ୍ୱ ପୃଷ୍ଠତଳ କିମ୍ବା ପାର୍ଶ୍ୱତଳ କୁହାଯାଏ। ପ୍ରିଜିମ୍ର ପାର୍ଶ୍ୱତଳମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା ଭୂମିର ବାହୁମାନଙ୍କର ସଂଖ୍ୟା ସହ ସମାନ, ଅର୍ଥାତ୍ ତ୍ରିଭୁଜାକାର ପ୍ରିଜିମ୍ର 3 ଗୋଟି, ଚତୁର୍ଭୁଜାକାର ପ୍ରିଜିମ୍ର 4 ଗୋଟି, ଷଡ଼ଭୁଜାକାର ପ୍ରିଜିମ୍ର 6 ଗୋଟି ପାର୍ଶ୍ୱତଳ ଥାଏ।
पार्श्वतल गुड़िक आयत क्षेत्र बा सामांतरिक क्षेत्र होता है। जो प्रिज्म रो पार्श्वतल गुड़िक आयत क्षेत्र अर्थात पार्श्वतल गुड़िकर बाहु भूमि एवं शीर्षतल प्रति लंब ताहाकु सरल प्रिज्म कहा जाए। जो प्रिज्म रो पार्श्वतल गुड़िक सामांतरिक क्षेत्र अर्थात पार्श्वतल गुड़िक बाहु गुड़िक प्रांत समतल उपरे तिर्यक भावे दंडायमान से प्रकार प्रिज्म को तिर्यक प्रिज्म कहा जाए। सरल प्रिज्म तुमर पाठ्य अंतर्गत होइथिबारु एतत् संबंधी प्रश्नर समाधान निमंते आलोचना करा जायछि। प्रिज्म रो चित्र को लक्ष्य करो। यह एक त्रिभुजाकार आधार विशिष्ट सरल प्रिज्म जहार भूमि और शीर्षतल द्वय त्रिभुजाकार क्षेत्र और पार्श्वतल त्रय आयत क्षेत्र। वर्तमान प्रिज्म रो भूमि और पार्श्वतल गुड़िकर क्षेत्रफल निर्णय करा जिवो। मनेकर प्रिज्म रो उच्चता AD = BE = CF = H एकक। भूमि त्रिभुज ABC रो बाहुत्रयर दैर्घ्य BC = A एकक, AC = B एकक एवं AB = C एकक। BCFE पार्श्वतल क्षेत्रफल BC × CF = A × H वर्ग एकक। ACFD पार्श्वतल क्षेत्रफल AC × AD = B × H वर्ग एकक। ABED पार्श्वतल क्षेत्रफल AB × BE = CH वर्ग एकक। तेबे प्रिज्म रो पार्श्व पृष्ठतल क्षेत्रफल समष्टि AH + BH + CH H होल * A + B + C वर्ग एकक। तेबे प्रिज्म रो पार्श्व पृष्ठतल क्षेत्रफल आधार रो परिसीमा * उच्चता। प्रिज्म रो समग्र पृष्ठतल क्षेत्रफल BCFE पार्श्वतल प्लस ACFD पार्श्वतल प्लस ABED पार्श्वतल क्षेत्रफल प्लस 2 × त्रिभुज ABC रो क्षेत्रफल। तेबे प्रिज्म रो समग्र पृष्ठतल क्षेत्रफल पार्श्व पृष्ठतल क्षेत्रफल प्लस 2 आधार रो क्षेत्रफल।